ड्रामो पेश करे थो भगत सिंह के फांसी। बापू आऊं जो आया मुझे वजूद ही ना है छा। न बेबी तुम ही तो असांजो सब कुछ जानो पर ॿिया घर भाती कोन छो? हाँ बापू सब भगत जे घर विया आहियूं। हाँ बेटा तुंहिंजो महीनो से भगत नाहे। तेज भगत आहे। उनखे तेज भगत तॾहिं लाइ छॾायो। बापू अमी ही छा चई रहिया आहियो? लालपुरी सरदार परिवार कॾहिं बि घोड़े फरंगी जो राज तस्लीम न कयो आहे। ख़बर अथई छो? जॾहिं भगत जाओ हो तुंहिंजो पिता किशन सिंह ऐं ताया सवर सिंह तुरम यात्रा ते हुआ। घोड़नि खिलाफ मोर्चो कढण जे करे जेल में हुआ। जी बापू जॾहिं बि भगत मिलंदो आहे त अलाही कहिड़ियूं ॻाल्हियूं कंदो आहे। मुंहिंजियूं अखियूं त हुनखे पसंदि लाइ आतियूं हूंदियूं आहिनि। पर हू त हर वक़्तु राजनीतिअ जूं सियासत जूं ॻाल्हियूं कंदो रहंदो आहे। हाँ मुंहिंजी के माण्हू पंहिंजी उमिरि खां वॾियूं ॻाल्हियूं सोचींदड़ ऐं वक़्त खां घणो अॻिते निकिरी वेंदा आहिनि। मां भायां थो त भगत रोननि मां हिकु आहे। चङो थी मां वञा थो भगत खे ॻोल्हण। उहो ई त असांजो आईंदो आहे। पर भगत आहे किथे हूंदो?
मनीरी तहमत सारे रही हुई पर भवस से एक नई राह जो राही बची चुके हैं। अजीम अवामी तहरीक खां हुए कांग्रेस थी वही आहे। फकत स्वराज पार्टी गांधी जे आसेस सां जो वांगुरु जुड़ी रही आहे। विरले कोई अवामी जलसो थिए थो, कानून साज़ इदारनि खां ॿाहिरि काई सियासी चुपर न रही आहे। अक्सर इनकलाबी जेल में आहिनि, सारे हिंदुस्तान ते निरासाई छाया आहे। मुंबई, कलकत्ते ऐं कानपुर में मजदूरनि जबरदस्त हड़तालूं कयो। जिन बाहरी दुनिया जो ध्यान त छिकाए, लेकिन देश में काई हलचल पैदा न थी। इन्हीअ मायूसी जी फिजा में कुछ इनकलाबी नौजवाननि दहशत अंगेजी खे सियासी निजात जो ज़रियो समझो। लजपत राय के भी साम्राज्य मारे छे। मन रोगी उन जो मोगुआ, हर ज्ञान नहीं जो घेड़ुआ, रात मथा जो टेरुआ। पैदा उभो त्रिशूल करे, तो वारी के बैराग ठरे। हर त्याग उन्हें जो रोगिया, हर बाग उन्हें जो रोगिया, हर जाग उन्हें जी झूठिया, हर लाग उन्हें जी रूठिया। जागाल करे तो कूलिया, पर परख मत जी बोलिया। जादंत कथा राहिया, आजा दंड कथा राहिया, काश में चूहे चाहिया। जा कुतरे बैठो मन मन में, ही भिन भिन जोगी बन बन में। ही भिन भिन जोगी बन बन में, आई भक्त भभूति मातुन जे, हर वक्त जटाऊं जातुन थे। सिंदूर मिलातुन ते लाए, आई कूड़ा कीरत भर जाए। वो तकिया तीरथ भेटन था, आई वर वर मन का मेटन था। जो दुख अमर का धरती थे, जो दुख अमर का धरती थे, आई ओरो गटवा धरती थे। हर वक्त जुड़े खे जस चई, कैरूरा ही जो रस गई। वो पैजी पीर विसारन था, के घर घंघर में खारन था। आई पोथियों पुस्तक पियन था, के झूने रहते जियन था। आई उजड़े मन के रोइन था, पर हर हर धागा धोइन था। के जीव विझन था जारन में, आई झागे पंथ पहाड़न में।
श्रद्धा सां कैलाश ॾिसन ऐं अछ मथां आकाश ॾिसन किन ओनू कंचन चंगा जो किन जमुना जो किन गंगा जो के ॾिस त कवालियूं ॻाइनि था ऐं पीरनि खे पढ़ पाइनि था। के ॾिस त कवालियूं ॻाइनि था ऐं पीरनि खे पढ़ पाइनि था। दाता जे दरबार वञनि ऐं भेरो पंहिंजो कोन वञनि के अमृतसर वाजाइनि था गुरवाणीअ जा गुण ॻाइनि था। छा कीचड़ कीड़ा कीड़ा जा देश सॼे जी पीड़ा। सॼे जी पीड़ा कंहिं सोची आहे कंहिं जाती आहे कंहिं उन में झाती पाती आहे। हर जीव जॾहिं आहे जुठ में अंग्रेज बहादुर जी पुठ में ही राय बहादुर हा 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 ही खान बहादुर हा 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 ही वेही रोज फरंगीअ सां सब कारा भूरे फरंगीअ सां के था ठुड़ीअ जा ठाहिनि था छा सोचनि था छा चाहिनि था। सोच करे ही ठोगीअड़ा कानून हुननि जा कोरीअड़ा जे पंहिंजा जार विछाइनि था ऐं देश सॼो फासाइनि था। कण कूड़े तानीअ पेटे में ही खाज विझनि था खेटे में। हर माण्हू जो मन मख जियां हर को आंधी अख जियां ॼण पंहिंजो चारो ॼाणे थो सा लठ सहारो ॼाणे थो। सा लठ भरिए थी लौंदड़ियूं ही खोपरियूं जंहिं वक्त बिड़ियूं वहिंवार थिया तंहिं बीछे जा तंहिं जुर्तू आगे पीछे जा जो खून सॼी भिमलाए थी ऐं वेही जा वेहाए थी जा टस चढ़ी वई कारण ते हर वेहूअ जे वीचारण ते सा कीअं रहे ही ढांढो ढांचो कीअं रहे कीअं जी समूरा झुंझाए कीअं जी समूरा झुंझाए। हर पंध मुड़े जी मोचलनी हर सोच अजाई लोचलनी हर शंकर चुनिया बोले तो कोन में उन्ना बोले तो था ज्ञानी घाटा बड़ गोली में तरकण वाला तड़ गोली में। ज्ञानी घाटा बड़ गोली में तरकण वाला तड़ गोली में। अंत काल ते सोचीं था पर कोन हाल ते सोचीं था पर कोन हाल ते सोचीं था को गौतम आ को गांधी आ पर देश मथां जा आंधी आ पर देश मथां जा आंधिया सा कीअं करे कंहिं कोन चयो सा कीअं करे कंहिं कोन चयो। केती पीड़ कोई तिन दूसरे जेड़न भेजन चे मंतर चारो चारे था चोरे चाक निहारे था अड़ा औठा 10 दिन जो घाव वही नासूरत दिन।
अॼु तुंहिंजे पोड़नि पखनि खे ऐं तुंहिंजे किफ़ ग्रंथनि खे को ठाण मचायो देर करे कीअं रावण जहिड़ी रात तरे आवाज़ वञी वनवास वतो हिन कुंभकर्ण रण जो नाहे पतो छा निंड हुनजी टुटणी आहे छा बात करे मुझे फुटनी आहे क्या बरसात मूं उनते हर सोचियो मूं उनते हर सोचियो आहे ऐं रोज़ लबूं में लोचियो आहे हिते घर घर मूंखण जीअनि था ऐं मां जो रत पीअनि था पल पल सारा नाग पलनि ऐं हीरा सारा नाग पलनि पर तुंहिंजे जेको वार करे ऐं बहिते अची चार करे हू जनम जनम अपराधी आहे कीअं देस सॼे चुप साधी आहे केॾी बर्फ़ हिमालया ते कीअं चइजे सा कंहिं वक़्तु रहिजे कीअं चइजे सा कंहिं वक़्तु रहिजे ओ शाल घटा घनघोर उठे ऐं उभरी ज़ोरां ज़ोर उठे ओ शाल तिखा तूफ़ान अचनि ऐं गाज करे घमसान अचनि ऐं धूलगिरीअ ते थधिकाइनि शंकर खे खाइनि ऐं छोह छिपुनि खे केराइनि ऐं फिरंदे फिरंदे हे आहिनि कंहिं वक़्तु अनासीअ धरतीअ खे हिन पूरीअ नासीअ धरतीअ खे ऐं उन खां सारा ताक़त खे सारनि ताईं बरतो ॾे ऐं सारी धरती धूंधारे झूना वण सब झूंझाड़े झूना वण सब झूंझाड़े शला खेरनि जी ओट रहे ऐं कह में हर को जीव ही गाजरा गुंजक भागमती ऐं गंगा जमुना सरस्वती सब जैसी तारूं तार वहनि ऐं गरजी गरजी सागर तरफ कहनि ऐं जैसी हेड़ी बर्फ जे अॼु तेसी को तूफान जे अॼु तेसी को तूफान जे घमसान ज़रूरी आ यारो घमसान ज़रूरी आ यारो ही आहे देश भवानीअ जो तो ताके खून जवानीअ जो वो अहिड़ो लायो थे शेखर जो खून सजायो थे शेखर खून सजायो थी ये मुक्ति ये भक्ति ये बंगोलो सा शक्ति चाहे कहती चपल में ये बंगोलो मुझे लप में सो दुष्ट उड़ाए सकता सो रावण खाए सघंदो आहे को धन हुनईअ जो मट न आहे ऐं हुन भोरे बाबूअ वटि छा आहे हिकु पूरो ढंग अहिंसा जो
जो कंहिंखे कोन कंदो आहे जो थो मन मन खे बेवाड़ सके पर ताब वियो कंहिं देस लॻे पर ताब वियो कंहिं देस लॻे हर को शिवाजी ये भूल खेली आजी अज बिगड़ूंगा अज बिगड़ूंगा का मंजिल मूर न मिलनी आ ये धरती बीच न खिलनी आ ये लुट लहुआ जा झोलीअ में ये बित बित पंहिंजी ॿोलीअ में ये आना कानी कारज में ऐं हर हैरानी कारज में एक बम उड़ाए सघंदो आहे सो मक़सद पाए सघंदो आहे हा एक बम उड़ाए सघंदो आहे सो मक़सद पाए सघंदो आहे जो कोई झूर सियासत जे इन आली नूर सियासत जे सव सालन नूर न पातो आ अज मानू मानू बातो आ ही बम धमाके सां फाटी ही तारूं खे तरफाईंदो ऐं उभरी हर को ॻाईंदो ही त अनोखा धरतीअ जा आज़ादीअ जी सैन हई हर वेही थींदो वेह हई इन बम गोले सां बर्बादी थी ओरे आणे आज़ादी था वेली हर हर हंसा कन ऐं पंहिंजा देवी संसा कन चयो कंहिंजी हत्या नाल चई ॼण पंहिंजी हत्या आहे चई कल लाला लजपत राय हो छा मणिया वारो मुड़स हो सुखदेव कल लाला लजपत राय हो छा मणिया वारो मुड़स हो ही तंहिं लाइ हर हर रोअनि था ऐं रोई रोई दुख खे रोअनि था हू गोरा टहक ॾेई था राति गुज़ारनि मधुमई ऐं लम्हा सम्झा नाच करे ऐं विस्कीअ झिमिर जाम भरे थी कहिड़ा गुट गुट पीअनि था ऐं चोरनि वांगुरु जीअनि था ऐं ॻाइनि था ए वरतानिया तूं छो लिन थे कर राज सदाए वरतानिया तूं छो लिन थे अफ़सोस सां था ॻायूं साॻिया गीत न हू गीत मनोहर मुरलीअ जा के गवाले जा के गोपीअ जा ऐं बरंदा पन में धारियूं था के वक्त अयोध्या सारियूं था ऐं राम राज लाइ विस्कूं था के वक्त अयोध्या सारियूं था ऐं राम राज लाइ विस्कूं था ऐं साम्राज खां किस्कूं था राजगुरु जमुना तरते झूलन में या फट लुडन था फूलन में ऐं पंहिंजा मुस्लिम भाइर पुण थी ढकाए साॻी ॾाइण हू पंहिंजे लोहिन लोचिन था ईरान अरब जो सोचिन था तन लाइ सनोसी सूडानी को अब्दाली को अफगानी का झूठी जन्नत ठाहे थो पोइ हर को तहदे काहे थो ऐं कंध लताड़े पीपूअ जो ऐं रत लताड़े पीपूअ जो थो पहुचे ख़्यालीअ दुनिया में अॼु सभई गॾिजी कौल कयो अॼु सभई गॾिजी कौल कयो बस सभु कुझु डावाडोल करियो जीअं दरियाहनि जा रत वहे को वहम रेड़े मंझि रही
आहे शींहं जियां कंहिं आंधी आंदल मींहं जियां अॼु उथणो आहे शींहं जियां कंहिं आंधी आंदल मींहं जियां ऐं ॻोड़ा ॻोड़ उसणो आहे हा ताबड़ तोड़ उसणो आहे ऐं गोलनि सां घमसान करे ऐं लाशनि सां मैदान भरे अॼु मारी मारे वरणो आहे ऐं ॾाढा धारे वरणो आहे का भीख न आहे आज़ादी जे कोई चाहे आज़ादी हू न सोचे गांधीअ जो ऐं यारो न्यापो गांधीअ जो अॼु आप घाट खां बदतर आहे जा निंड असांजे घर घर आहे ही बम उड़ाए वञणो आहे ही बम उड़ाए वञणो आहे ही बम उड़ाए वञणो आहे तभी मर के ताई झर के आज तभी मर के ताई झर के शोला शोला पल पल मरकजी असेंबली में बम फाटा भगत सिंह ऐं हुन जो हिकु साथी गिरफ़्तार कया विया ॿिन्ही दिलेरीअ सां पंहिंजी ज़िम्मेवारी क़बूल कई ऐं खेनि जनम टीप ॾिनी वई कुछ अरसे खां पोइ पुलिस लाहौर में उन्हें तहखाने जो पतो लगायो जिते बम ठाहिया वेंदा हुआ सुखदेव किशोरी लाल ऐं ॿिया केतिरा ई इनकलाबी गिरफ़्तार कया विया जिन मां जयगोपाल ऐं हंसराज मोहरा बांस ॾिनी बिहार उत्तर प्रदेश ऐं पंजाब में कई गिरफ्तारियों कई वई के इनकलाबी ज़ेर ज़मीन हलिया विया भगत सिंह समेत गिरफ्तार थियलनि ते स्पेशल ट्रिब्यूनल अॻियां 1929 में लाहौर साज़िश वारो केस हलाया वियो 1930 में अदालत जवाबदारनि उन्हनि जे वकीलनि ऐं बचाव जे शाहिदनि जे गैर मौजूदगीअ में जुर्तू कार्रवाई कई ऐं भगत सिंह सुखदेव ऐं राजगुरू खे मौत जी सज़ा ॾिनी किन खे जनम टीप ॾेई कारे पाणी मोकिलियो वियो ऐं किन खे छॾे ॾिनो वियो अॼु सुबुह जो 4 बजे भगत सिंह ऐं उन जे ॿिनि साथियुनि खे फांसी अची वई
साजिश का केस चलाया गया। 1913 में अदालत जवाबदार उन्हें जो वकीलन इन 50 शाहिदों जे गैर मौजूदगी में झूठी कार्रवाई के और मुनस्सिर राज गुरु के मौत की सजा मिली। इनके जन्म की पदई कार्यवाही रोक लियो एक इनके छोड़ आज सुबह जो 4 बजे भगत सिंह ऐं साथियों के फांसी अची आहे। हिन वक़्तु भगत सिंह जी उमिरि 24 साल आहे। रात लड़िया है रात लड़िया है पंध परे जो पंध परे तकदीर खरिया है ये लग छोड़े जी के दिन करिया है रात लड़िया है रात लड़िया है रात लड़िया है ये लोग हमेशा लाए लड़न, हर बार छलन, संसार छलन, बेमौत मरण, वापस न मरण, दूरा है खांको न डरन। ये लोग रणो सपनुआ, ये लोग सणो सपनुआ, वारे ही वे रन, चूचू चूचू साओ।
चूचू चूचू साओ ऐं मध्यम लाट ॾियाती जी ऐं चुल्हे चंदन वास वञी चए चंपा कारी चोटीअ में ऐं हथ तरो रोटीअ में पुस्तक मुंहिंजी झोलीअ में के गोल सुरीली ॿोलीअ में ऐं जाप जुगन जे वाणीअ जो कंहिं कोयल कंठ कहाणीअ जो खिंदोरो मीरन जो वो सरबोसा शरीरम जो वो सरबोसा शरीरम जो कोमल निंड निहारन जो दिल प्यास बुझायो प्यारन जो अज हशे मुसा मरूना ये सार सुगंध न वरणी हृदय सुझानी वियो आहे सो सपनो खामी वियो आहे जंहिं काल गला गरमाया हा ऐं मन मन मच मचाया हा कल लूण में ललकार हुई छा धारन लाइ धिकार हुई अॼु माठ मड़ीअ में भुनकना किंज कारणा का पुरकना जब साल देने से मरी वियो अॼु मुंहिंजो डट ॾेई पियो मां हीनो हारो सोचां थो ही जीवन वारो सोचां थो छालो जान गवाई आहे छा मुंहिंजी भेट अचाई आहे छा मुंहिंजी भेट अचाई आहे जे कोई चाहे आजादी का चूरी नाहे आजादी जो कहंदो हो के गर्दीअ खे ये अणसरदी हर सरदीअ खे मन तां मिसारींदी आहे ऐं उभरी डाढ़ींदी आहे ऊंचा कोट गुलामीअ वारा इंसानी आजादी प्यारा सिर जी सत सिवा कुछ नाहे छो जो को गिटीअ जीअं ठाहे जे तोखे आजादी ॾींदो तोखे हासिल कुछ बि न थींदो देर न लॻंदी अड़जी वेंदी ज़ंजीरुनि में चढ़जी वेंदी जो झटपट मांगो सासीअ जो तो डोरे झटको फांसीअ जो ऐलाश हवा में लोडे थो सो हिन धरतीअ खे धोले थो कंहिंजो
स्वामी जी के वक्त तो भी अचुना सो वक्त अगे पोए मचुना जो लकी सबके लाल करे ऐ जैसा बर बर देश भरे हर मानू रख न थियाऊंगा जीवन जी जख न थियाऊंगा को सदियों रहंदो आ ऐं रत में रहंदो आ उन मंज़िल ॾांहुं हयातीअ में जा पाती हुई हुन छातीअ में ऐं जीअं जीअं वक़्तु गुज़रंदो आ हू अॻ खां अॻिरो वधंदो आ के माण्हू आहिनि गान ॻरियां थो अड़पे जिन खे मौत मया तारीख़ अंदर हू धड़कन था कुछ वक़्त उछामी भड़कन था हिन धुन ते भंभट थी कंहिं वक़्त अचानक प्रगट थी हू पंहिंजो ॿारनि था ऐं घटि विचन जा गारनि था तुंहिंजी भेट अचाई आहे तो जेका चंड लगाई आहे को मच रहिया बचणो आहे सो उदारण थी ऐं नूं जूं ललकारूं थी अध्याय मथां घुरी ईंदो ऐं उन खां आजो थी ईंदो ॿी माण्हूअ कहिड़ी खेप कटे तो बाजू कर्मनि सां वटे तिन मां का छिक छुपाई आहे ये तुंहिंजी भेट सजाई आहे ये तुंहिंजी भेट सजाई आहे कड़ी भवजी भुणभुणा ये तो में छाजी उठुणा मन मूर्ख तोखे धोखा है आकाश तो कोई वण आहे ऐं उनजा पन सितारनि जा था टिमकन झिमकन दूर नथा ऐं जीवन अंबो आहे ओ चुरंदड़ पुरंदड़ जीत जीअं चोटीअ ते पोइ पन मथां आ जंहिंमें जड़ जी सघ हञा पातार ॾिसी कोलार ॾिसी सो टिम टिम कारो भार ॾिसी आ हर शइ जंहिंजे घेरे में का आदि जोत अंधेरे में हा उनमें सब अविनाशी आ ही फांसी करके पासियां ही फांसी करके पासियां वाह वाह पुनिय जा पोया पल था दुर्गन के ना नील कंवर अज झूम झकड़े झरने में कामुझन मरने में अकेली हुल्बत हवाओं में अकेलो नूर फज़ाओं में नील गगन जे बारन में राबे लटिड़न था तारन में यही लहक माँ का महक ये चांदो की जी
चंद चहक आई पंछिन जा फुलवारिन ते ही पोया सुपना तारन ते ही सब कुछ मुंह में रहान हुआ ऐ मूसा कह में कहनुआ हम में सब अब नासिया ये फांसी के फांसिया ये फांसी के फांसिया इदेन निहारा वीतम जा ई तरंगा तारा वीतम जा इदेन निहारा वीतम जा ई तरंगा तारा वीतम जा था चुपचन सबके चोज मझाए घोड़ा रोके रोज मझा का मुर्ख अखिन में आए आए कोई देव मान था का मुर्ख अखिन में आए आए कोई देव मान था इन सारे सूर समुंदर के जीवन जे जल मंदर के जीवन जे जल मंदर के जन्मभूमि जय जननी जन्मभूमि जय जननी जन्मभूमि जय जननी जन्मभूमि जय जननी जय जननी जन्मभूमि तुझी गोद अमृताची मिट्टी की मर्यादाची तुमचे लाय मरी माता जन्म जन्म जा मार्ग पाता जन्म जन्म जा मार्ग पाता जय जननी जय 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 जननी जय जननी जय
असी लाश वठण आया आहियूं। आतंकवादी जो लाश न लॻो आहे। ऑल मैन यू कैन गो। हू तुंहिंजे नज़र में आतंकवादी हुयो, पर इतिहास में हू देश भगत आहे। देश भगत रहंदो ऐं अमर आहे, अमर रहंदो। कल रात भगत सिंह फांसी ते जो गीत अधूरो गातो तारीख जखूनी गलियों में हर वक्त सदा काई दिया हर वक्त लहू